कराची जे इलाइक़े सोल्जर बाज़ार में गैस लीकेज सबब ज़ोरदार धमाके जे नतीजे में औरतुनि ऐं ॿारनि समेत 8 ॼणा सड़ी ज़ख़्मी थी पिया आहिनि। सोल्जर बाज़ार नंबर 1 जे भरिसां घर में गैस लीकेज सबब ज़ोरदार धमाको थियो, जिन नतीजे में हिक ई ख़ानदान जा 8 ॼणा ज़ख़्मी थी पिया, जिन में औरतुनि ऐं ॿार बि शामिल आहिनि। ज़ख़्मियुनि में 45 वरहनि जो मोहम्मद मूसा ऐं उनजी घरवारी 40 वरहनि जी राबिया मूसा, 10 वरहनि जो नवीद मूसा, 8 वरहनि जो रफ़ीक मूसा ऐं 20 वरहनि जो गुलशन मूसा, 15 वरहनि जी रोशनी, 11 वरहनि जी अमरीन ऐं 12 वरहनि जी नसरीन शामिल आहिनि। ज़ख़्मियुनि खे फौरी तौर सिविल अस्पताल जे बर्न्स वार्ड में मुंतक़िल कयो वियो, जिते डॉक्टरनि मूजिबि ज़ख़्मियुनि जी हालत ख़तरे खां ॿाहिरि आहे। समूरा माण्हू 15 खां 20 सैकड़ो ज़ख़्मी थिया आहिनि। पुलिस चयो आहे त शुरूआती तौर ते वाक़ियो हादसो लॻे थो, वधीक जांच जो सिलसिलो जारी आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।